प्रदेश में महिला मन के साथ में होने वाला कथित अपराध और अत्याचार के घटना के विरोध में महिला कांग्रेस के कार्यकर्ता पदाधिकारी मन राज्य सरकार के खिलाफ धरना प्रदर्शन करिन। यही कड़ी में राज्यसभा के सांसद और महिला कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष फूलो देवी नेताम के नेतृत्व में भी महिला कांग्रेस के पदाधिकारी मन धरना प्रदर्शन करे के संगे संग मुख्यमंत्री निवास के घेराव करे बर आगे बढ़िन, लेकिन ओमन ला पुलिस डहार ले बैरिकेड लगा के बीच रास्ता में ही रोक दे गे रहिस हे। ये मौका में बैरिकेड के पास पहुंच के भी महिला कार्यकर्ता मन जम के नारेबाजी करिन और राज्य सरकार से महिला मन के सुरक्षा उपलब्ध कराए के मांग करिन। ये मौका में महिला कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष फूलो देवी नेताम के कहना रहिस हे कि महिला मन ला प्रदेश में सुरक्षा में काफी कमी देखे बर मिलत हे, यही पाए के आए दिन अपराध की घटना भी होवत हे। गूंगी भैरी सरकार, सोई हुई सरकार को जगाने के लिए आज महिला कांग्रेस सड़क पे है, मैदान पे है। निश्चित तौर पर यहाँ पे हम अपनी कानून व्यवस्था को सुधारें। महिलाएं यहाँ सुरक्षित नहीं है, महिलाएं, बच्चियाँ आज भयभीत हैं, स्कूल में सुरक्षित नहीं है, हॉस्पिटल में नहीं है, कहीं त्यौहार मनाने जा रहे हैं वहाँ सुरक्षित नहीं है, कहीं भी कुछ भी हो रहा है, इतना कानून व्यवस्था चरमरा गया है। मुख्यमंत्री जी संभाल नहीं पा रहे हैं, उनको तो इस्तीफा दे देना चाहिए। जिस तरह से छत्तीसगढ़ के हालात है, आज महिला कांग्रेस कुछ करेगी, मुख्यमंत्री निवास का घेराव करेगी, अपने मान सम्मान, अपने इज्जत को बनाए रखने के लिए आज महिला कांग्रेस सड़क पे है। वहीं कांग्रेस के विधायक संगीता सिन्हा के कहना रहिस हे कि महिला मन के साथ में होने वाला दुराचार के घटना में आरोपी ला तत्काल सजा मिले के प्रावधान होना चाहिए। विष्णुदेव साय की सरकार जब से आई है, तब से महिलाएं, बच्चियां सुरक्षित नहीं हैं। 8 महीने के कार्यकाल में अगर देखा जाए तो 600 से ज़्यादा बलात्कार केसेस है, रेप के हैं, और छेड़खानी के 3000 से ज़्यादा केस अभी दर्ज हो चुके हैं छत्तीसगढ़ राज्य में। तो हम देखते हैं कि इसको छत्तीसगढ़ राज्य एक सुरक्षित था, धान का कटोरा कहलाने वाला राज्य था, आज यूपी से कंपेयर कर रहे हैं, यूपी जैसी स्थिति हो गई है, बच्चियां घर से बाहर नहीं निकल पा रही हैं। अधेड़ जो 53 ईयर्स है वो भी सुरक्षित नहीं है, पूरे रायपुर में शाम के समय रेप हो रहा है। तो हम महिलाओं को सुरक्षित प्रदान करने के लिए हमको रोड की लड़ाई लड़ना पड़ रहा है और हम विष्णुदेव साय सरकार से मांग करते हैं, अगर आप संभाल नहीं सकते हैं, आप कानून व्यवस्था नहीं देख सकते, तो आप इस्तीफा दे दीजिए। ये प्रदर्शन में महिला कांग्रेस के प्रदेश पदाधिकारी मन के संगे संग अलग-अलग जिला से आए हुए कार्यकर्ता मन भी बड़ संख्या में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।